क्रिकेट के दुनिया में नया बवाल मचावे आइल बा 14 बरिस के छोरा वैभव सूर्यवंशी। अंडर 19 में जलवा देखा चुकलन, रणजी में गर्दा उड़ा चुकलन आ अब आईपीएल 2025 में भी डेब्यू करके सबके होश उड़ा देले बा। अब बड़ सवाल ई बा कि लइका टीम इंडिया कब खेली। त सुनी, उनकर कोच मनीष ओझा जी कहले बारन कि अगर वैभव यही स्पीड से खेलत रहस तो अगले 1 साल के भीतरे उ भारत के T20 टीम में हो सकेला। आ गुरु जी के ई बात सुन के त पूरे बिहार वासियन के दिल बल्ले बल्ले हो गईल बा। ई बात पर राजस्थान रॉयल्स के कप्तान संजू सैमसन भी मोहर लगा देले। कहले ई लइका त ग्राउंड के बाहर बॉल भेजत बा, आत्मविश्वास से भरल बा, ई छोरा त इंडिया खेले के लायक बा। जब आईपीएल से पहले पूछल गईल रहे कि का वैभव के मौका मिली तो गुरुजी कहले रहे जरूर मिली, 2-3 मैच त पक्के बा। आ देख न, वो आईपीएल में धमाका करत 20 गेंदा पर 34 रन कूट देहलस। अब बस इंतजार बा कि कब वैभव टीम इंडिया के नीला जर्सी पहनिए। का वैभव सूर्यवंशी अगला विराट बने वाला बा? आप लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट देखाएं। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।